जय जोहार, जय सतनाम संगवारी हो। आज हमन आए हवन गिरौदपुरी धाम में संत शिरोमणि परम आदरणीय बाबा गुरु घासीदास जी के द्वितीय सुपुत्र बलिदानी राजा गुरु गोसाई बालक दास जी के जन्म जयंती ल मनाए खातिर हमन आए हवन। अउ हमर ग्राम गैतरा के एक समूह हवय, जेकर मन के द्वारा हर साल लगभग 6-7 साल हो गए हे, बाबा जी के जन्म के उपलक्ष्य में खीर प्रसाद बांटे के हमन ह कार्यक्रम करथन। अउ उही कड़ी में ये साल फिर हमन आए हवन। अउ आके आज हमन तैयारी करत हन खीर बनाए के। आप देख सकत हव, ये दे खीर बनत हवय। अउ हमर मन के बहुत बड़े कोई संस्था नहीं है, छोटे से हवय, पाँच-छः झन के मिल के संस्था बनाए हन। अउ हमर ये देखबो देखाबो यूट्यूब चैनल के भी कुछ सहयोग हवय एमा। अउ सबो झन मिल के ये कार्यक्रम ला करत हन। अउ खीर प्रसाद बना के आज बाबा जी ल भोग लगाबो, ओकर बाद फिर खीर प्रसाद ला बांटबो। ये हमर मन के संगवारी मन के आप देख सकत हव, खीर बनाए के तैयारी हवय, बनावत हवय। बाबा बालक दास जी सतनामी समाज के राजा के रूप में अपन राज करिस अउ राज करते हुए शहादत ला प्राप्त होइस। बाबा जी ला षड्यंत्र पूर्वक ओकर हत्या कर दे गिस। अउ वो समय से फिर सतनामी समाज ह एक अलग दिशा में चले ल धलिस। पता नहीं, अगर बाबा जी मन रहितिस त वो मन के जो समय के हिसाब से परिवर्तन का रहितिस। अउ ये आप देख सकत हव संगवारी मन, हमर खीर के साथ साथ अपन खाए के लिए भोजन की भी तैयारी करत हे अउ साथ में दो चार संत भी आथे, ओमन ला भी भोजन करवा देथे। काबर कि संस्था बहुत छोटे हवय अउ सहयोग करे बर आदमी के कमी हो जाथे, तेकर नाम से भोजन भंडारा के व्यवस्था नहीं कर पावन। अउ मैं भी एमा एक सदस्य हवं। तो भोजन भंडारा के व्यवस्था नहीं होवय, तब अगर कोई आथे तो मतलब बिल्कुल भंडारा में भोजन मिल जाथे। अउ एकर पहली हमन एला एक छोटे स्तर में करत रहेन, लेकिन ये साल एला थोड़ा से बड़े बनाए के प्रयास करे हन। अउ थोड़ा से पहली बनत रहिस, ओकर से कुछ ज़्यादा बनाए के प्रयास हे। आप देख सकत हव कतका बढ़िया हमर खीर बनत हवय। अउ संग में मुनगा के साग बनत हे, आलू मुनगा अउ गिरौदपुरी के मेला में संगवारी हो आए के बाद भुइयां नपैया अगर नहीं देखो त कुछु नहीं देखा हो। ये संगवारी मन हा बाबा जी के पास भुइयां नापत नापत आवत हवय। मेन गेट से लेके लगभग 1 किलोमीटर मंदिर तक, चाहे वो मुख्य मेला रहय पंचमी, छठ, साते या फिर अष्टमी के मेला गुरु बालदास जी के जयंती के उपलक्ष्य में लगथे, ओमा रहय, भुइयां नपई ह कभू कम नहीं होवय। अउ एकर बारे में कुछ अभी देखे बर मिलिस कि बाबा बालक दास जी के जो जयंती हवय, ओला कुछ मन हा 18 अगस्त के मनाइस अउ कुछ मन हा जन्माष्टमी के दिन मनाथे। वैसे तो पहली से ये परंपरा चले आत हे, काबर कि हमर सतनामी समाज के जो इतिहास हवय, वह लिखित प्रमाणित नहीं हवय, अउ कहीं हवय तो वह अभी प्रत्यक्ष सामने नहीं आए हे। कुछ अभी खोज चलत हे एमा। बहुत से संस्था हवय जेमन ह बहुत प्रयास करत हे हमर समाज के जो जानकारी हो, ओमन ला इकट्ठा करे के। त अभी प्रमाणित कोई दस्तावेज में ये नहीं मिले हवय कि गुरु बालक दास जी के जयंती हवय इसे, मतलब, अउ अगर मिले हे वो अभी सब ला उपलब्ध नहीं हो पाए हे, त कुछ मन ह 18 अगस्त के बाबा जी के जयंती ला मनाइस अउ ओकर बाद फिर जन्माष्टमी में 6 अउ 7, दो दिन जन्माष्टमी हे, इसे करके भी बहुत इहाँ असमंजस के स्थिति रहिस अउ भीड़ ह दोनों दिन इकट्ठा होइस दर्शनार्थी मन ह। अउ हमन ह 6 तारीख के आन, 7 तारीख के बाबा जी के जयंती ल मनात हन। अउ हमन ल देखे बर मिलिस कि झंडा भी आजे चढ़े हवय 7 तारीख के। अउ बहुत पहिली से ही जन्माष्टमी के दिन बाबा बालक दास जी के जयंती ल मनात आवत हवय। और जैसे जैसे संगवारी हो, अगर कोई प्रमाणित दस्तावेज मिलही, काबर कि ये ह जागरूकता के जमाना हवय और बहुत से संस्था लगे हवय अपन इतिहास ला जाने बर, अगर सही जानकारी हो जाही, तो जो भी दिन बाबा जी के जन्म के तिथि रही, यह तिथि के अनुसार होवत हे। तिथि के अलग हे और तारीख जो वो अलग हवय, काबर कि जो पंचांग कैलेंडर हे, वो तिथि के अनुसार चलथे। तब अष्टमी तिथि भादो महीना के, ओकर अनुसार अभी बाबा जी के जयंती ल मनाए जाथे। लेकिन जब वो तारीख में होही, तो जो भी तारीख होही, जैसे अभी पिछले महीना 18 अगस्त के मनाए गे रिहिस, तो वो 18 अगस्त अगर प्रमाणित निकलही, तो 18 अगस्त के बाबा जी के जयंती ल मनाए जाही। ये आप देख सकत हव, श्रद्धालु मन के भीड़ इकट्ठा होही कि ओकर लिए पर्याप्त व्यवस्था अब करे जात हे। एकर से पहले संगवारी हो, मैं आप मन ल बताना चाहूँ, मैं बहुत दिन से आत हूँ, लगभग 10 से 15 साल हो गए मोला लगातार आठे के गिरौदपुरी आवत। एकर पहली मैं जब भी आत रहे हूँ, त इस टाइप के व्यवस्था बहुत कम देखे बर मिले हे। कुछ साल होवत हे, 10-15 साल पहली जब मैं आए रहे हूँ, त यहाँ मंदिर के अंदर एक लाइट भी नहीं जलत रहिस, बहुत अंधेरा रहत रहिस हे। श्रद्धालु मन के भीड़ तो लगभग अइसनेच रहे, लेकिन यहाँ के जो व्यवस्था रहे, बहुत चरमराए रहे। लेकिन अब धीरे-धीरे करके और श्रद्धालु मन के आय के हिसाब से और कुछ जागरूकता के हिसाब से आजकल लाइट वगैरह मन पूरा चालू रहिथे, पानी के व्यवस्था भी ये समय हो जाथे। और अभी फिलहाल कोनो प्रकार के तकलीफ देखे बर नहीं मिलत हे। अभी आप देख सकत हव, हमर खीर प्रसाद बांटे के कार्यक्रम चालू हो गए हे और प्रसाद लेवइया मन के भी कतार ह धीरे-धीरे करके बढ़त जात हे। एक ऐसे स्थिति आ जाथे संगवारी हो कि प्रसाद ला हमन दे नहीं सकन। हमर बहुत से साथी हवय जे मन ह इसे जब झुकथे त कमर ला सीधा नहीं कर पाए, ऐसन स्थिति आ जाथे जब भीड़ ह बहुत ज्यादा बढ़थे त। और दोपहर के समय रहिथे त अउ बहुत ज्यादा भी गर्मी के भी समय हवय। पानी बहुत कम गिरत हे हमर छत्तीसगढ़ में ये साल, त गर्मी बहुत ज्यादा हवय। ये आप देख सकत हव कतका बढ़िया खीर बने हवय अउ बांटे के कार्यक्रम ह चलत हे। अउ बहुत गरम गरम हे, त लेवइया मन ला थोड़ा सा तकलीफ भी हो जाथे, काबर कि तुरंत बना के तुरंत लाए हवन। और संगवारी हो, आप सब ला झारा झेरा नेवता हवय अगले साल के लिए। अगर आप मन ए दरी कहूँ हमर मन के ये खीर प्रसाद ला नहीं पाए हो, त अगले साल बिल्कुल आहाव और हमर मन के संस्था के द्वारा जो खीर प्रसाद बाबा जी के जन्म के उपलक्ष्य में बांटे जाथे, ओमा प्रसाद ग्रहण करहू जरूर। और येला हमन हा जो सबसे ऊंचा जैतखाम हवय, जेला आज भी हमर समाज के मन अज्ञानतावश या जानबूझ के बोलथे, पता नहीं, मैं एकर कोई यह नहीं करना चाहूँ, लेकिन आज भी कुतुब मीनार बोल देथे। वो कोई कुतुब मीनार नो है, कुतुब मीनार से ऊंचा जैतखाम के नाम से बने हवय वो ह। ओकर से ऊंचा बनही, एकर लिए ओला उदाहरण दे रिस कि कुतुब मीनार से ऊंचा जैतखाम। लेकिन आज बहुत से हवय जे मन उही ला कुतुब मीनार कहि देथे। तो वो जो सबसे ऊंचा जैतखाम हवय, वो जैतखाम के वाला रास्ता हवय, ओकर जस्ट बगल में हमर मन के कार्यक्रम ह चलथे। कुछ मन ह एकर विरोध भी कर देथे, रास्ता में एल बांटत हव करके, लेकिन संगवारी हो, ये जगह इतना दुकान लगे रहिथे कि हमन ला जगह उपलब्ध नहीं हो पावे, फिर भी हमन ह जो जगह मिलथे, ओमा कोशिश करथन बांटे के। अभी फिलहाल 2-3 साल से उही जगह में करत हन। अब इधर ये पुलिस वाले भैया मन भी बहुत अच्छा सहयोग करे हवय। एकर से पहली तो नहीं मिलत रहिसे, लेकिन इस बार बगल में जो पुलिस वाले भैया रहिस, ओमन बहुत सहयोग करे हवय। बहुत बहुत धन्यवाद हे ओ भैया मन ला। ये आप देख सकत हव, बहुत भीड़ इकट्ठा हवय अभी फिलहाल। ये आप देख सकत हव, छोटे छोटे लइका मन कइसे प्रसाद ला लेके बइठे हवय। अउ एकर साथे साथ संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहूँ कि हमन ये जो प्रसाद बांटथन, ओ जगह कोनो प्रकार के गंदगी नहीं करन हमन ह। यहाँ जो भी दोना वगैरह यूज होथे, ओला हमन बिल्कुल ये जगह ला उठा के अउ व्यवस्थित जगह में ले जाके ओला फेंकथन। कई जगह ऐसे होथे कि प्रसाद ला तो बांट देथे, लेकिन ओकर बाद वो आसपास के एरिया में पूरा गंदगी पसर जथे। त हमर मन के संस्था के द्वारा ऐसे बिल्कुल नहीं होवय। हमन ये बात के बहुत ख्याल रखथन कि हमर मन से कोनो प्रकार के कोई नुकसान मत होवय कोनो ला भी। अउ हमर संगवारी मन ह बहुत प्रयास करथे कि ये जगह ला, काबर कि यह हमर मन के एक पवित्र धाम हवय, जिहाँ इहाँ के स्वच्छता अउ पवित्रता ल बनाए रखना हवय। तो कोनो प्रकार के गंदगी हमन के द्वारा अगर होवत हे, तो ओला हमर बिल्कुल जिम्मेदारी बनथे कि हमन ओला व्यवस्थित जगह में सही तरीका से हटावन। अउ ये आप देख सकत हव, हमर गौतम भैया हवय, हर एक साल, पिछले साल के भी हमर वीडियो में देखे हो। अउ खीर ला जतका अच्छा से वो बनाथे, ओकरे साथ साथ ये आसपास के एरिया में कोई गंदगी मत हो, ओकर भी ख्याल रखथे। अपन हाथ से उठा के पूरा कचरा ला वो जगह से हटाथे। अउ आपो मन से भी मैं अनुरोध करहूँ कि जहाँ कहीं भी आप मन ला ये खीर प्रसाद के कार्यक्रम मिलथे, कोई सा भी संस्था करत रहे, तो वहाँ अगर आप दोना देवत हे, तो ओला व्यवस्थित जगह में, जिहाँ कचरा के निपटान हो सके, वो जगह में फेंके के कोशिश करे करव। इधर एती ओती जहाँ तहाँ फेंक के वो जगह ला खराब मत करे करव। एकर आप मन विशेष ध्यान रखव, ताकि काहे आसपास के एरिया ह स्वच्छ बने रहय। अउ एकर से जैसे हमर असन छोटे मोटे जो संस्था हवय, जो मन इस टाइप के आयोजन के प्रयास करथे, ओला काकरो से ये मत मिलय कि आसपास के एरिया ला मन गंदा कर देथे, एमन ला ये जगह में रखे के जगह मत दव। काबर कि हमन एक दो बार ये स्थिति ला झेले हन संगवारी हो। कुछ दुकान वाले ऐसे हवय, जे मन हमन ला प्रसाद बांटे के भी जगह नहीं देवत रहिसे। हमन अनुरोध कर रहे हन कि जगह ल हमन ह साफ सुथरा रखबो, बांटे के बाद पूरा साफ करके देबो, तब हमन ला वो जगह मिले रहिसे। तेकर से आप मन ह अगर जगह ला साफ बनाए में मदद करहव, तो वो स्थिति ह नहीं आही। संगवारी हो, आप मन से एक अउ अनुरोध हवय कि ये जो हमर मन के कार्यक्रम जो करथन, ओकर बारे में आप मन के कोई शिकायत या कोई सुझाव होही, तो आप मन हमन ला कमेंट करके जरूर बताओ। हमन ये देखथन कि आप मन के बहुत कम कमेंट हमन ला मिलथे। जेकर से हमन ह काय कोई सा भी चीज में अगर कोनो कमी हवय, ओमा सुधार कर सकन या ओला किस तरह से बेहतर बना सकन, तेकर लिए कोई सुझाव नहीं मिले। त अगर आप मन के मन में कोई सुझाव होही कि ओला हमन अउ कइसे बना सकथन अउ का ओमा परिवर्तन कर सकथन, त हमन ला कमेंट करके जरूर बताओ, जेकर से हमन ओमा आगे सुधार करे के प्रयास जरूर करबो। अउ ये हमर मन के जो प्रयास हे, वो आगे बढ़त रहे, ओकर लिए आप मन बाबा जी से दुआ करहव कि हाँ, ये जो हमर संस्था हवे, वो कभी टूटे मत, अउ ये जो काम हवे, वो निरंतर चलते रहे। अउ हमर चैनल में जे मन नया हो, ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लेहव, लाइक अउ शेयर घलो करहव, ताकि हमर जो नया नया वीडियो ह आप मन ला जल्दी से जल्दी अउ आसानी से देखे बर मिले। जय जोहार, जय सतनाम, जय छत्तीसगढ़।